ऊंची नहीं होती। और के कह थी कि महाराज, मैंने आपका भेष फकीरी देख्या, साधु बने हुए मैंने आपको देख्या, आपने न्यू झोली कर राखी थी अर घर घर हांडो थे आप भीख मांगते, कान पड़वा रखे थे महाराज, करमंडल हाथ में था आपके, अर देखे न्यू झोली टांग राखी थी आपने। राणी, मैं बताऊंगा साधु क्यूकर बण्या करे। अर देखे सपने में, तने भी तो सपना ही देख्या है। एक बात के द्वारा पहली कली के माध्यम से क्या लिखा बोला? बोला, सपने के मां साधु हो जा, सपने के मां साधु हो जा, सैर करे जा बण की, लगा समाधि, लगा समाधि, करे तपस्या, चाह ना रहे ना धन की। सपने के मां ब्याह हो जा, फेर हो जा चाही मन की। सोए पाछे, सोए पाछे मरे बराबर, सोधी रहे ना तन की रे। सोए पाछे मरे बराबर, सोधी रहे ना तन की। रे सपने के मां भरया खीर का, सपने के मां भरया खीर का, लगे थाल दिखाई दे जा। सपने के मां माणस का कदे काल दिखाई दे जा। सपने के मां माणस का कदे काल दिखाई दे जा। सुनियो, सपने के मां साधु हो जा, सैर करे जा बण की, लगा समाधि करे तपस्या, चाह ना रह ना धन की। सपने के मां ब्याह हो जा, हो सारी चाहना मन की, सोए पाछे मरे बराबर, सोधी रह ना तन की। सपने के मां भरया खीर का थाल दिखाई दे जा, सपने के मां माणस का कदे काल दिखाई दे जा। दूसरी कली में क्या समझाता है, क्या लिखा है भला? बोल्या, सपने के मां विपता पड़ जा, सपने के मां विपता पड़ जा, सहम का कष्ट भरया जा। इसी दशा हो जा माणस की, ना जिया जा ना मरया जा। सपने के मां राजा हो जा, सिर पे ताज धरया जा। इस चकवे बैन की, होए होए। चकवे बैन की ढाला होके निर्भय राज करया जा। मेरे चकवे बैन की ढाला। भरोसा नहीं होया करता। देखिए, आइए तीसरे नंबर पे ये बताया है, जो रांडा आदमी होगा गाम में, जो रांडा आदमी होगा, कई कई साल तक उसकी शादी नहीं होती, 3-4 साल तक पूरे तरीके से पां पीट ले, हाथ पां पीट ले, रांडा फिर भी रांडा रह जा। वो सपना देखेगा, सुबह 5 बजे उठते सपना देखेगा, माँ, ए माँ, मेरा ब्याह हो गया सपने में। सपने में तेरा ब्याह हो गया? अरे नपूते, असलियत में तो तेरा ब्याह ना होता, सपने में ही हो गया, न्यू शुक्र मना। फिर वा माँ समझावैगी अपने छोरे नै, माँ कहती है कि बेटा, सपने में तेरा ब्याह हो गया तो न्यू शुक्र मना, तेरा साच्चे में हो गया। और ये सच्चाई है कि जब गांव में एक बेवड़ा आदमी दारू पी के हांडै, गांव में कोई उसकी पूछ नहीं, और सपने में वो भी सपना देखै, सुबह 5 बजे उठते घर क्यां नै न्यू बतावैगा, अक सुणै है बीरमती, मैं गाम का पंचायती बन गया, पंचायत में मेरा नाम आ गया, सरपंच बन गया, उसनै सैल्यूट मारने लग जाए। ये सब भाग्य की बातें होती हैं। क्या लिखा भला? ओए होए। बोल्या सपने के मां इज्जत हो जा, सपने के मां इज्जत हो जा, बण जा माणस पंचायती। चढ़ने खातर मिले बछेरा, बण के चले बाराती। भाई बंद अर कुटुंब कबीला, संग में गोती नाती। समधण थापा या समधण थापा लावे जब वो, आगे कर दे छाती। समधण थापा लावे जब वो, कर दे आगे छाती। ए रे सपने में ढंग सारा ब्याह की। सपने में ढंग सारा ब्याह की। और ढाल दिखाई दे जा। सपने के मां माणस का कद काल दिखाई दे जा। हे सपने के मां माणस का कद काल दिखाई दे जा। वो महाराज गोपीचंद रानी पाटमदे को आखिरी बात में यो समझाने लग जाता है कि रानी, बात सुण, ये सब तो कर्म की बात होती है, भाग्य की बात होती है। कि ये सब तो कर्म की बात होती है, भाग्य की बात होती है। अरे आज अगर मैं राजा हूं, आज अगर मैं राजगद्दी पर बैठा हूं, तो कल का कोई भरोसा नहीं। अगर उस परमात्मा मालिक ने चाही, अगर मेरे कर्मों में यही लिखी होगी, तो मैं फकीरी भेष भी धारण करूंगा। परंतु जिस तरीके से तुम बता रही हो, उस तरीके से तो अपना कोई नहीं मान सकता, क्योंकि ये सब सपने की माया होती है। कि आज कोई इंसान अगर न्यू भीख मांग रहा है ना, न्यू हाथ फैला के, तो उसका मिनट का भरोसा ना गद्दी पे कद बैठ जाए। और कद वो राजा का राजगद्दी छोड़ के, ऐसा समय भी बुरा आ सकता है लोगों, और ऐसा भाग्य का भी खेल ऐसा चल सकता है। कद वो राजा राज छोड़ के, राजगद्दी छोड़ के फकीरी भेष धारण कर ले, भिखारी का रूप धारण कर ले, our new new मांगता हांडै दर दर। आखिरी बात में क्या समझाया भला? ये बता दिया। ओहो। बोल्या सपने का रे, हाँ, हाँ, सपने के मां माणस का फंस जा सै पैर पुवाड़े में। पहलवान हो, आहा। लिख राखी म्हारे भाग्य माड़े में। रंग महलां में, कदे रंग महलां में सोए जा, कदे सोए।